अयोध्या जिनका धाम हे, राम जिनका नाम हे, अयोध्या जिनका धाम हे, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम हे। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ओ, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सरजू तीर में आइस हे, तो सरजू माता ल प्रणाम करिस अउ स्नान ध्यान करत हे। मैं पहिली दिन बता रहे हंव कथा में कि सरजू जी भगवान के आंसू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही में स्नान ध्यान करके पूजा पाठ करिस, भगवान के आराधना करिस अउ चले लग गे अयोध्यापुरी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ला आत देखिस ना, तो दशरथ महाराज स्वागत करे लग गे। संत दरस जिमि पाता कटराई। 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 सरदा तब निसि ससिया बहराही। सरदा तब निसि ससिया बहराही। संत दरस जिमि पाता कटराई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु देखिस विश्वामित्र ल तब तो चरण पखारे लग गे गुरु जी के गा। रानी मन तीनों झन आगे, दशरथ महाराज, हे नी? चरण पखारी, चरण पखारी, अउ किन्ह अति पूजा। भगवान के, गुरु के पूजा करे लग गे। चरणामृत लीन तब खड़े हो गे, प्रभु, ये तोरे राजपाट, हाँ, अउ हमन तोर दास, कृपा कर देते, का आज्ञा हे बताओ। कहे लगे, राजन, जग हवन में बाधा पड़त हे निशाचर मन, हे नी? अउ निशाचर मन बाधा पड़त हे, एकरे सेती राम अउ लक्ष्मण ल मैं लेगे बर आए हंव, जग के रक्षा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब तो दशरथ महाराज के हृदय पसीज गे, हे भगवान, मोर लइका मन नान नान हे, सुकुमार हे, कइसे? हव, अउ राक्षस मन बड़ा कठोर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, गुरुजी, मोर लइका मन नान नान हे। हव, अउ जग के रक्षा करे बर राक्षस मन के, हव, साथ में लड़ाई करे बर कथस, तब कहाँ बनही? मैं चल देतेंव रक्षा करे बर, जग के रक्षा करे बर मैं चल देतेंव। कहे लगे, दशरथ, मैं तोर पुत्र ल मांगे ला आए हंव, राम अउ लक्ष्मण। ये, हे नी? त मैं नइ कर सकूं महाराज जग के रक्षा। कथे, आपके वीरता मोला संदेह नइ हे, लेकिन मोला चाहिए तो राम अउ लक्ष्मण। हाँ, अउ देबे त दे, अउ नइ देंव कबे त साधु चलही किहिस गा। खड़े होय लग गे। ओतकी जुहार, हे नी, वशिष्ठ महाराज कहे लग गे, राजन, ते पुत्र मोह म फंसत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पुत्र आहे ते कोई मामूली नइ होय। विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। अरे संत महात्मा के सहायता करे बर, हाँ, कृपा करे बर तो अवतार ले, अब ते ह ओकरे बर बाधा पड़बे कइसे बन? हाँ, राम अउ लक्ष्मण ल विदा कर दे, संत के साथ में जही, ओकरे बर अवतार ले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज कई प्रकार के बहाना करे लगे, मोर पुत्र मन नान नान हे महाराज, हे नी, एकर मन नइ रहय राम अउ लक्ष्मण ल देख, हे नी, मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। चाही। कृपा कर देथे। वशिष्ठ महाराज कहे लगे, राजन, ते पुत्र मोह फंसत हस, है नी, ये दुनिया कल्याण करे बर का अवतार हो, भेज दे राम। अइसे किही त गुरु का आदेश से, ओकरे कृपा से तो पुत्र पाए। धरहु धीर होइहैं सुत चारि। राजा, ते धीरज धर, तोर चार पुत्र होही कहे रहा। अउ गुरु का आज्ञा के पालन नहीं करी तब गड़बड़ होही ना। हव, गुरु ल मानत हव त ओकर वचन ल ब्रह्म बानी मानव। अकाट के विश्वास रहना चाहिए ओकर ऊपर, तब वो गुरु हे भाई। अब ते चेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने तीन झन चेला रहा, तीन झन, एक झन गुरु के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन ला कहाय मूरख। गुरु जी कहाय भाई, दूसरा नहीं कहाय। अउ गुरु जी सबो ल बरोबर दया करत हे। अरे गुरु का काम हे, जतका स्कूल में हे, वो लइका सबो ल बरोबर पढ़ाई हे, ग्रहण नहीं करना तोर काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्ञानचंद ला खड़े करिस, अरे ज्ञानचंद, चल बोल, काली श्लोक बताए हंव तेला, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देवा। शाबाश बेटा, बैठ। ते बोल रे होशियारचंद, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शाबाश बेटा, बैठ। अब ओला खड़े करे, ते बोल रे। अइसे किहिस त करिया असन भैंस बरोबर गुरुजी। ते मोला अब्बड़ पढ़ाथस, लेकिन मोर खोपड़ी में नहीं घुसे। वो गुरुजी कहे लगे, बैठ, मूरख गता के। सबो ला बरोबर पढ़ाथों, तोर खोपड़ी में काबर नहीं घुसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठ किहिस गा, लेकिन सेवा में नंबर 1 रहा हे वो लइका। पढ़ाई में कमजोर हे त सेवा में नंबर 1। आश्रम के काम बूता करे, गुरु बर, हाँ, सब व्यवस्था करे, भोजन पानी, स्नान ध्यान, त सेवा में नंबर 1। अउ ये मन पढ़इया हे, तुमन पाठ कोढ़िया रहा। कहीं आश्रम के सेवा नहीं करे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी परीक्षा ले बर सोचिस, अरे पेपर वाला परीक्षा लूहूं त इही मन फर्स्ट आ जाय, है नी? अब ये लइका सेवा करथे ते फेल होही, तब कइसे परीक्षा ले? कई ठन तरीका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करंव? तब मानसिक परीक्षा लिस गुरुजी। मानसिक परीक्षा ले बर कइसे करिस? गुरुजी कहे लगे, रे तीनों चेला मन एती आव। का बात हे गुरुजी? आज मैं सत्संग करे ल जात हंव बेटा, अउ सत्संग करे ल जात हंव ना, तो राग भोग लगाहूं, भगवान के पूजा पाठ करहूं, अउ कोई अतिथि आही तेकर सेवा करहूं। कथे, हव गुरुजी किहिन। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ गुरुजी निकले लग गे गा। जइसे आश्रम ले निकलिस हे, त ज्ञानचंद होशियारचंद दोनों झन पावर में आ गे। अरे मूरख, कथे, काय? जा चाहा नान बे। त आन दिन तो तुमन ओकर जाथव, गुरुजी बर कइसे नानथव? चल नान। देख, ये मन अपन पावर में आ गे। गुरुजी नहीं हे कहिके चाहा ल दिस, ये जूठा ले। त आन दिन तो तुमन धोथव, गुरुजी कल कइसे धोथव? चल धो। यहाँ भोजन बना, त आन दिन तो तहूं मन बना लागो जी, एको ठन सब्जी उब्जी ल काट दूं। आई नहीं, गुरुजी बर कइसे कथस का उसने गुरुजी ल? चल, पढ़े वढ़े जानस नहीं हो, तमाशा करत। का करे बिचारा ल किलबिली कर डारिन गा। रात के होत ले सब चीज ल गुरुजी देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहनिया परीक्षा समय रहा त गुरुजी, अब गर्मी के दिन हे, कलमी आमा ले डारिस हो, हाफ बड़ कलमी आमा। अउ कलमी आमा ले त आमा वाला कथे, एक काम कर, एक गोही जात ले काट, एक धार गुदा, एक धार गोही रहा। हव, गोही जात ले काटिस गा कलमी आमा। अउ दोनों चानी ल धर के आत, जइसे आश्रम तीर में आइस ना, त गुदा वाला रहा, अउ फोकला तेला अपन माड़ी मढ़ाइस, अउ माड़ी मढ़ा के, अउ पट्टी में कस दिस ओला, अउ जइसे कसिस हे पट्टी ल त रसा नी बोहाइस। आमा के रसा बोहाइस हे दा, अउ जइसे रसा बोहाइस त माछी मन झूमिन, मक्खी मन मीठ मीठ में, हो लकड़ा गे ददा हवा पइस त, अउ लकड़ाइस त वो पाकू असन दिखे। घाम पीप निकलथे तइसने। अब गुरुजी चिल्लाय शुरू करिन, "ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावत हे," किहिस गुरुजी। तब तो ज्ञानचंद होशियारचंद दौड़िस गा। का होगे गुरुजी? कथे, का बतांव बेटा, मैं सत्संग करे बर गे रहेंव। ता अउ नागा साधु मन के ओकर अंगेठा धुनी जले रहत हे, मोर माड़ी में माड़ गे। त मलहम अलहम नहीं लगाते गुरुजी, वो साधु मन कहे हे बेटा, मलहम में जल्दी नहीं माड़े। एको झन तोर चेला मन जे हा, बने तोर बर, है नी, चेला होही, ते मन एको झन एला चांट दिही घाव ला, ते बने हो जाही कहे हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावत हे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावत हे किहिस गा। ओमन देखिन कि माछी झुमत रहा। अउ पाकू बरोबर, ओ ज्ञानचंद होशियारचंद कथे, ए, कहाँ मन गुरुजी, ये तो कर घाव गोदा ल चांटबोन जी। वह सरी पाकू बहा ढनन ढनन माछी झुमत तेला। ओ किहिन अउ भाग गे गा। दे मां, भाग गे, ओ नी जाने ते चांटत रहा। हमन का वह घावेच गोदा ल थोरे चांटत रहा। ये ज्ञानचंद होशियारचंद भाग गे अउ सपट के देखत रहे, रहा, उही चांटही कहि। गुरुजी कथे, हे भगवान, एक झन अउ बांचे हे, रहा, ये फेल होही धुन पास होही। ये मुरा, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावत हे। अइसे किहिस गा। मुरा के लकड़ी फोरत रहे, भोजन बनाए बर ते टंगिया ल फेंक दिस अउ दौड़िस। हाँ, आके देखथे गुरुजी किली बिली होत हे। काली बने बने गे हो गुरुजी, आज का हो गे? कथे, का बताओं बेटा, धुनी जलत रहिस ते अंगेठा ह मोर माड़ी माड़ गे। अउ फोरा पर गे, पाकू भर गे। अब मलहा मलहा नी लगाते हो गुरुजी, उसने में नी माड़े हे, कहे बेटा, साधु मन बताइस, ये धुनी में जले हे। अब एको